लग जाही दुर्गा महारानी। महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार भवानी। महिमा हे अगम। जग जननी दुर्गा महारानी, महिमा हे अगम अपार हो। जग जननी दुर्गा महारानी, महिमा हे अगम अपार हो। महिमा हे अगम अपार भवानी, महिमा हे अगम अपार भवानी, महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार भवानी, महिमा हे अगम अपार। अरे ए गोपाल, एती आ, एती आ। तैं ओकर कर जाके काला देखत हस रे ओकर? हेलो, सेलानी। सुनत हस भाई? काय भैया? तैं ओकर कर जाके काला देखत हस कथों जी? हम तो कुछ नहीं करे हन जी। ए, कुछ नहीं करे हस? हाँ। सुनत हस भाई? काय? ये काम हे। हाँ। अरे वो न जाने काकर बेटी हे। अच्छा। काकर बहू हे। हाँ। काकर अर्धांगिनी हे। अच्छा। काकर बहिनी हे मोर भाई। हाँ। अरे अइसन का दुख तकलीफ पड़ गे हे जी, जेन 12 बजे रात के भगवान के बिनती अर्जी करत आत हे मोर भाई। सही बात हे बड़े भैया। भाई, ये काम हे। कैसे? अरे ओकर का दुख तकलीफ हे भाई? हाँ। अरे थोड़ा पता लगा कथे का कथे। अच्छा, पता लगाए जाहूँ? हाँ, जा मोर छोटे भाई। अरे 5 मिनट में यार। ऐसे का? हाँ, कम ऑन बेबी, कम ऑन। मोला नहीं सके कथे। ए, हेलो, हेलो। ए, हेलो, हेलो। अबे, ए! ओए। लगाव का रे? काय? एती आ। काय? तैं ओकर कर जाके का, ए, हेलो, हेलो। ए, हेलो, हेलो। वैसे नहीं बोले भाई। तो काय कहूँ? ए, हेलो। अच्छा, प्यार से? एकदम प्यार से बोलथे जी। अच्छा। ए, दीदी, डौकी। ए, टुरा। ओए। तैं मार खाबे, खाबे साले, तोरे साथ में महूँ ल मार खवाबे रे। का होगे? मैं तोला काय बोले हूँ? काय कहे? अगर माई लोगन होही ना, हाँ। तो कस वो माई लोगन बोलबे, हाँ। या तो कस वो बाई बोलबे, या तो कस वो दीदी बोलबे जी। तो डौकी नहीं कहा? वो तो डौकी नहीं बोलना है भाई। ले ठीक है। हाँ। ए भागवत, तोर मोर मया फीलिंग मारे। तोर मोर मया फीलिंग मारे। Hello, hello. मया दे दे मयारू। हेलो। तोला सपनाथों नरवा ढोंड़गा मारे। मोर चूतर खोजिया थे। अरे, ए छोरा, ए भाई, भाई। कतका तोर चूतर खोजियाथे, चलो तालाब में लेगहूँ, सेम्हरू खाबे, या सलगा सलगा कांटा हे, समझ गेस ना? हाँ। आठों अंग ला पूरा रेत दूहूँ साले, सब्बो तोर रगी मेटा जाही, समझ गे? त नी बनिस। वैसने नहीं बोले मोर भाई। त कैसे जाहूँ जी? कैसे जाबे यार? चल मैं बतात हूँ। ले तो बता। चल एकरा। हाँ, ले। सुनत हस भाई? हाँ। एकदम सावधानी से खड़ा होना है। हाँ। समझ गए? हाँ। एकदम लहरा के। अच्छा, लहरा के? हाँ, एकदम लहरा के। हाँ। एकदम इम्प्रेस जमा के। ओ my God. एकदम इमोशनल के साथ जाना है मेरे भाई। अच्छा, इसे पहले से बोलना चाहिए ना। अरे यार, तोला पहले समझ जाना चाहिए ना यार। अरे, इम्प्रेस जमा के। हाँ। हाँ। ले जा। ओ, अरे, हाँ। आबे कोतरी मछरी धरे बरे, तोर मुंह में मुतरी कीरा मुत दे। अरे, ए, मुतरी कीरा मुतने वाले। काय? ए भाई। काय? मैं तोला बोले हूँ ना यार, काबर एकदम बेशरम होथस यार। एक काम करथों जी। कैसे? अभी मोर दिमाग से जात हूँ। ले जा। ठीक है? हाँ। कइसे निपटही? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ कुमार। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। ओम हरे मुरारी पटे कुंवारी। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ओम जय बजरंग पट जय मेरी जान। अइसे कुछ कुछ हो जाथे रे। ओम अहम बाल ब्रह्मचारी, जिहाँ देखे नारी वहाँ झापा मारी। अगर नारी नहीं मिली तो हम फिर से बाल ब्रह्मचारी। ओम जय हनुमान पट जय मेरी जान। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ओम जय भोला दानी, माल पटाबे तब जानी। अरे, गौकिनी मासी बहिनी हो, ये साधु के आवाज असन लगथे या। ये कति मेर हावे बहिनी हो? देख तो या मोर नसीब ला बहिनी हो, मैं माता के पूजा करे बर जावत हों या, अउ ये साधु के आवाज आथे बहिनी हो। गौकिनिया, मैं जथों दाई, साधु के दर्शन ल कर लूँ बहिनी हो, मोर पापी चोला ह तर जही या। गौकिनी मासी बहिनी, कति करा हावे या ये साधु हा? ओम जय गुरु गोबरनाथ, ओम गच्छो गच्छो गच्छामि, खचा खचा खुचु। आई, ये साधु तपस्या करत हे असन लगथे या। गौकिन बहिनी हो, ये साधु महाराज, ये साधु महाराज। ए कन्या, मेरा संडास खराब कर दिया। दादा। मैं कितना अच्छा से सेप्टिक बैठा था, मेरा एती तेती कर दिया, मैं तुझे श्राप दूंगा। साधु महाराज, वइसन झन करो ना साधु महाराज, मोला अपन बालिका समझ के क्षमा करो महाराज। ये दाई, ये कइसे करथे आप? अरे, सुना था साधु महाराज। क्या है कन्या? मैं कहत रही हूँ महाराज। हाँ। तुमन कहाँ ले आथो, कहाँ जाथो, अउ तुहर का नाम हवे कथव? मोर नाम हे गोपाल राम पंडा। जिहाँ देखेव नारी, वहाँ गाड़ू झंडा। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। राधे, राधे, राधे। गौकिन महाराज, तोर नाम ह अलकरहा हवे महाराज। हाँ कन्या। ये महाराज, ओए। सुनत हो का? हाँ। मैं कहत रही हूँ महाराज। क्या है कन्या? तुमन हाथ नारी देखथव का कथव? हाथ नारी? हाँ। मैं सब डहान ला देख देथों। अरे, कइसे महाराज? कन्या, जइसे तोर मुड़ पिरात रही, हाँ। मैं ओला भी देख सकथों। हाँ। तोर गोड़ हाथ पिरात रही, हाँ महाराज। मैं ओला देख सकथों। हाँ। तोर बीच ला तको देख सकथों। ये काय? मतलब कन्या, तोर पेट वेट बिगड़ जा रही, हाँ। ओकरो इलाज कर सकथों मैं। हाँ। अरे वइसे बोले महाराज। हाँ कन्या। सुनत हो महाराज? हाँ। मोर बहिनी मन बोलत रहिन महाराज, हाँ। कन्हू करा साधु संत मिल जाथिस, हाँ। तो हाथ नारी ला दिखा लेथे कहिके महाराज। तोर अउ बहिनी हाबे? हाँ। ले बला, सबो कोई ला निपटहूँ। ले महाराज, मैं बुलावत हूँ। आई पांडे, या। काय दीदी, काबर बुलाए हस या? आई सुनत हा बहिनी। हाँ दीदी। ये दे आ। ते कहत रही बहिनी, कन्हू करा साधु संत मिल जातिस बहिनी, तो हाथ नारी ला छुआ लेथेंव कहिके या। हाँ दीदी। आई साधु संत आए हावे बहिनी। अइसे ही में आए हावे या? हाँ या। तो साधु महाराज कति मेर हावे या? आई आवा बहिनी, आव रे। चल ना या दिखाबे। आई ये दे बहिनी। अरे दीदी, ये हा साधु महाराज हरे। हाँ। अरे भैया, सुन ना ये दीदी। हाँ? ये साधु महाराज सच में या एकदम ज्ञानी कस दिखत हे या। ता बहिनी, आई सुनत हे। ए! हाँ? ये ते ध्यान दे। काय दीदी? देख तो बहिनी, साधु महात्मा के दर्शन करे ले या, ओकर सेवा सत्कार करे ले बहिनी, पापी चोला ह तर जाथे या। हाँ दीदी। चलो बहिनी, साधु महाराज के सेवा सत्कार ला कर लेबो या। हाँ दीदी। चलो बहिनी। आई साधु महाराज, आई पाँव परत महाराज। खुश रहो, मस्त रहो, सदा हागते रहो। दीदी, कइसे कथे दीदी, हाँ? साधु महाराज कइसे कथे या? साधु महाराज। क्या है कन्या? तुमन हमन ला कइसे आशीर्वाद देव साधु महाराज? कन्या, मैं कहेन, खुश रहो, मस्त रहो, सदा हंसते रहो, कहेन कन्या। आई, हमर समझ ह गलत हो गे या। हाँ कन्या। आई, सुनत हो महाराज? ओए। ए दे, मोर बहिनी मन तो आगे हावे। एह तोर बहिनी हे? हाँ। बने पोट दिखत हे। सुनत हो साधु महाराज? ओए। अब मैं कहत रही हूँ। हाँ। हाथ नारी ला देख देते हो का कथों? कन्या। हाँ। मेरा आसन लगाओ कन्या। आई बहिनी, आसन लगा या। हाँ, ले या, लगा दों मैं, हाँ। ये साधु महाराज। दीदी महाराज, आसन बैठो महाराज। कन्या। हाँ। तुमन पहले बैठो कन्या। आई, हमला पहली बैठे बर कथे या? काबर? काबर कि मोर बैठे ह नहीं बने कन्या। आई ले चलो बैठव या। ले या, बैठ जाथन। ले महाराज। हाँ। हमन बैठत हन महाराज, आप मन ह भी अपन आसन ग्रहण करो महाराज। आई, कैसे करथे दीदी ह या? का साधु महाराज? हाय कन्या। तुमन कैसे बैठत हो? कन्या। हाँ। ऐसे बैठबे तब तो बनथे। ये दे महाराज, अब तुमन तो इसने कहत हो, लेकिन ये पारा परोस के मन देखही सुनही तो का सोचही महाराज? कन्या। हाँ महाराज। मैं ऐसे तोला पहली ले बोले रहेन। हाँ। कि मोर बैठे नहीं बने कहिके कन्या। हाँ महाराज। मैं ओकरे नाम से ऐसे च बैठों कन्या। आई ले का होइस महाराज? आई, आ, आ। सुनत हो महाराज? हाँ। बैठे बर तो बैठत हो, लेकिन कपड़ा ल तो ढंग से पहिनो महाराज। दिख जाथे महाराज, तो चारों कोती पूरा हेल्ला हो जाथे महाराज। आई महाराज। काय ए? मोर हाथ ला देख के बता ना महाराज, ए दारी कष्ट म डूब गे हंव महाराज। कैसे हो गे? महाराज, मोर डौका ए दारी मोला छोड़े बर कोशिश करत हे महाराज, कैसे करूं महाराज मैं हा? तोर डौका छोड़े बर कोशिश करत हे? त महाराज, कोई बांध बुंधा ढील दे ना, हे मोर टूरी मन बा। त एक काम कर ना। हाँ। तोला मांगथे केल ते देथा के नहीं? देथों महाराज, सुबह शाम देथों महाराज, जिसने कथे तिसने देथों महाराज, तिहां ले मोला निभाथे महाराज। पैसा भी देथा, खाए बर भी देथा? हाँ महाराज। त रोगहा पागल हे त। नहीं महाराज, वो पागल नहीं हे महाराज, तिहां ले मोला निभाथे महाराज। भही कन्या भही। ये कैसे महाराज ह तो ये दहा हवे, ते ओ दहा काला देखत हस रे? जो ओ दे कना मोर डौका खड़े हे यार, देख देख के ओला गोठियात हों यार दीदी। चल रे, आई सुनत हे महाराज? क्या है कन्या? ले महाराज, हाथ नारी ल देखव। कन्या। हाँ। मैं बिना हाथ देखे बता सकत हूँ कन्या। कैसे कथो महाराज? मैं अगम ज्ञानी हूँ। ये दाई सुनत हे बहिनी? हाँ या। आई महाराज हा अगम ज्ञानी हे कया। ले महाराज, ले बतावा। बतावा। कन्या, ते ठाढ़ कुंवारी अस। आई? आई वो तो मैं हवं। आई दीदी, ते कैसे? ते ठाढ़ मोटियारी अस। वो हवं। अच्छा, शुभ मुहूर्त देख के ना। हाँ महाराज। पट ले मर जा। कैसे कथे दीदी? कैसे कथे महाराज? तोर जोड़ी जावर नहीं हे कथों वो। कस महाराज, जानवर के जोड़ी जावर ह ये संसार म हावे महाराज, त मोरो ह काबर नहीं रही महाराज? एला कैसे समझां, पटहूं कहात हूं तेला दादी। ये महाराज। हाँ। देख तो, मैं कहात रही हूँ महाराज। हाँ। तुमन साधु संत महाराज आरो। हाँ। त राम रामायण के बारे में जानथो का कथों? अच्छा, राम रामायण सुनबे? हाँ। तो कन्या, मैं जैसे बोलहूँ वैसे तुमन ला बोलना है। हाँ। ठीक है? हाँ। हरे राम, हरे राम। गिर गे, बीमारी पर गे दीदी। राम, राम। हरे हरे। ये महाराज। काय कन्या? ये का करत हो? कन्या। हाँ? कहिथे कष्ट करबे त भगवान मिलथे कथे कन्या। आई त कष्ट करे लगे? हाँ। ये सुनत हो रे? हाँ। ये दे बहिनी, कष्ट करबो तो करबो या। फल फल ला खा के रहबो। हाँ। चलो बहिनी हो, चलो। ले महाराज, हाँ। अब कष्ट करे बर तैयार हन महाराज। तो बोलो, मैं जैसे बोलूँ वैसे बोलो। हाँ। हरे राम, हरे राम। भाई तो के? राम राम, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। मोर तो चुचुआ गे रे। कहा महाराज? लार ह कन्या। त कस महाराज, ते जनम के लरहा हस का कथों? हाव कन्या। हाँ, कन्या कथे दाई। ये महाराज। ओए। लेव ना महाराज, राम रामायण के बारे में बतात हो। तो कन्या। हाँ। राम राम कहो बारंबारा। देखे महाराज, अभी बनत में बन गे, मोर बहिनी के गोड़ ह टूट गे रिहिस। नहीं, कुकुर पिला बनाथे, कराथे। ता दई, कइसे कथो महाराज? कुकुर आगे कहिके मिट्टू। तो कन्या। हाँ। राम राम कहो बारंबार। हाँ महाराज। तुमन ला देखहूँ पारी के पारा। बने अंदर ले सेधी से। ए दाई, कहा महाराज? मोर बोली बचन ह कन्या। आई सही बात हे महाराज। तोहर बोली बचन ह मोर अंतस ले सेध गे महाराज। हाँ। मोर अंग अंग में भीद गे महाराज। अच्छा, तो दिन के बहिनी, रात के सुवारी। हाँ। बिहान पोहात होगे महतारी। मैं नइ बाँचों दाई। देखा तो बहिनी हो, येला साधु संत कहाथे या, येकर सेवा सत्कार करत हों। ये अजरहा किरहा पेट पिरहा, ओकर मुंह में जइसने तइसने बोलत हे अजरहा किरहा। आई, कइसे होगे महाराज? मोर तो सब निकल गे रे। ये माँ, ते का बोले? अभी बता। कन्या, मैं गलत नइ बोले हों कन्या। गलत नइ बोले हों कथे अजरहा किरहा, बजा दूहूँ लोटा में। कन्या। काय? मैं का बोलेंव जानथस? का बोले हस? राम राम कहो बारंबार, तुमन ला देखहूँ पारी के पारा। हाँ। कन्या। हाँ? तुमन तीन बहिनी हो। अई हाँ महाराज। तीनों बहिनी मोला एक साथ हाथ देखे बर बोलहू। हाँ। त मैं एक साथ हाथ देख नइ सकों कन्या। हाँ महाराज। मैं बार बार, बार बार करके तो देखहूँ ना। हाँ। वही ला बोलेंव कन्या। अउ ये हा काय? का? हमार तो ना बर होहे, ना बिहाव, ना ससुरार। अब कहाँ ले हम हे नरेंद्र मोदी घर के माते, मोला नइ मारहू दाई। का बोले बताबे त बता, नइ सुन अभी तोर। मोर बात ला नइ समझे। नइ समझे हूँ। कन्या। हाँ। मोर कहे के मतलब हे, माँ गंगा मैया ला कहत हूँ। कइसे? अरे वेद पुराण में कहे हे कि दिन के बहिनी रात के सुवारी, जइसे दिन होथे वइसे अटल कुंवारी नारी के भेष करथे अउ झर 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 झरना की तरह बहत बहत चल देथे। हाँ? जइसे 12 बजथे रात, अरे अपन के सिंगार करथे अउ 2 मिनट के लिए सोने के लिए चली जाती है। हाँ। जइसे ही 5 बजथे तब बड़े बड़े ऋषि, बड़े बड़े महात्मा मन काय कथे जानथस? का कथे महाराज? हे गंगा मैया, जइसे सबो कोई ला तारे माँ, वइसे महूँ ला तार दे, अउ वइसे चोखा मार देवा दे। खटिया रेंगा, तोर मुर्दा रेंगे, का चोखा मार? ओ काय? रिश्वत, रिश्वत। आई, दान दक्षिणा कहत हे महाराज। हाँ। आई, ले का होइस महाराज? काला कथे महाराज हा? आई, सुनत हा बहिनी? हाँ? आई, दान दक्षिणा कहत हे, पइसा। आई। मैं नइ बाँचों आज काय दादा, हाय। महाराज। कन्या। हाँ। मैं लुच्चा कांड भी जानथों कन्या। आई, काला लुच्चा कांड कथे या? कोन जनी या, मैं इतनी जानों। लुच्चा कांड के मतलब होथे ये कलयुग के कांड। आई, कलयुग के कांड? ये कलयुग के कांड भी जानथों कन्या। आई, सुनत हा महाराज। हाँ। देख तो महाराज, मैं कभू सुने नइ हों ये कलयुग के कांड ला। तो कन्या। हाँ। मेरा इशारा समझना। तोर का इशारा समझहूँ? मेरा इशारा समझना कन्या। हाँ। तो धन्य धन्य हे चमड़ा के थैली, जितना डालो उतना फैली। बने राम रामायण के कहीं बात ला बताही कहत हों दाई, तो जितना डालो उतना फैली का, का फैली? कन्या, मोर कहे के मतलब नइ समझे। नहीं। मोर कहे के मतलब हे, ये पापी पेट ला बोलत हों कन्या। अरे, ये पापी पेट नइ रथिस, तो हमन कोई काम के नइ रथेन। हाँ। अगर ये पापी पेट के बिना ही तो हमन, अरे, घर घर जाके काम बुता करत हन, जगह जगह मेहनत करत हन। काबर? ये पापी पेट के कारण कन्या। वही ला बोले, धन्य धन्य हे चमड़ा के थैली, जितना डालो उतना फैली। महाराज, हमर समझ ह गलत होगे महाराज, ते हमन ला क्षमा करबे महाराज। माँ कसम क्या माल हे। हाँ? देखत हव बहिनी हो, मैं एला साधु संत कहत हों या गोकनी मान से, ये ह तो मोला साधु बन के ठगे बर आहे दीदी हो। एला तो कथे आ, दिखे बर साधु अउ ठगे बर आघू। का होगे बाई? ये तो साथ मा हे का? हाँ। देखत हस एला, एकर खटिया रेंगे, मुर्दा रेंगे, हाथ उठे, गोड़ उठे, अजरहा किरहा। अरे, हाँ तो वो। काबर रे, जइसने बनस तइसने गाली देथस? का बात हे, बता ना भाई मोला। अरे, का बात? गाली देथस कथा? तो का बात हे, बता ना वो। अजरहा, वो साधु बन के मोला ठगे बर आही। अच्छा, तोर करा। ता? रुक बाई, रुक जा। कस रे, ए? काय? देख, काबर भेजे रहे तोला? ते मोला केहे बड़े। हाँ। ओला देख के आबे केहे। हाँ, देख डारे। मैं देखेन। हाँ। ओकर आगू पीछू सब ला देखेन। सब डहर देख डारे। सब डहर ला देख डारेन। ए भाई। मोला पसंद आ गे। पसंद आ गे? मैं ओकर से शादी करहूँ। अच्छा, शादी करबे? हाँ। तोर अतका हिम्मत? हाँ। वो कोन जानथस? कोन हे? अरे वो स्वर्ग के परी सती नारी हे, सती नारी। वो सती नारी हे? हो। मैं कोन ओं जानथस? यो, ते कोन हस रे साले लेड़ो? अरे मैं हाथी बहरा के हाँ। सत्ता नरवा ओं। अच्छा। हाँ, देखे रहा दीदी हो, ये ह हाथी बहरा के सती नरवा ए, तोहर गांव के नाली नाली में बोहत हे। का कइसे? लाहो ला लेगत हस रे अजरहा, ते नरक में जाबे, नरक में। मैं नरक में नी जाऊं। त का में जाबे? मैं तो ट्रक में जाहूं, ट्रक में। ए, ट्रक में जाने वाली। आई। अइसे तोला सराप दिही ना, हाँ। ट्रक में नी जास भाई, ते सीधा सरग में चले जाबे, समझ गे? ए बाई। का होगे? मोर से गलती होगे, मोला माफ कर दे वो। तोला अपन गलती के एहसास होगे ना? हाँ। मैं भी तोला माफ कर दूंगा। अच्छा। पर एक बात हे। हाँ। कोई इंसान ला इंसान के साथ दुर्व्यवहार, झूठ, लबारी नहीं मारना चाहिए भैया। हाँ। सही बात हे वो। हमन ला भगवान ह मानुष तन के अवतार काबर दे हे गा? काबर दे हे वो? येकर सेती ताकि हमन एक दूसरे के काम आ सकन गा। काम आ सकन, मदद कर सकन। मैं माता के मंदिर पूजा करे बर जावत हंव। अच्छा, तैं माता के मंदिर ला पूजा करे जात हस वो? हाँ। त हमन ला साथ में लेबे का किथन वो? चलो जाबो। बड़े, मैं नारियल लेके आत हूँ। ले जा भाई। अउ कल कहाँ मिलबो? हाँ। आई हो। चढ़ा ले भाई, चढ़ा ले वो। जागी जननी दुर्गा महारानी, महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार भवानी, महिमा हे अगम अपार। जागी जननी दुर्गा महारानी, महिमा हे अगम अपार हो। जागी जननी दुर्गा महारानी, महिमा हे अगम अपार हो। महिमा हे अगम अपार भवानी, महिमा हे अगम अपार भवानी, महिमा हे अगम अपार। महिषासुर दानव दल पहुँचे, जग मा होगे हाहाकार। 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 भस्मासुर ला भस्म करा के, भस्मासुर ला भस्म करा के, तब तब ले अवतार भवानी, तब तब ले अवतार भवानी, तब तब ले अवतार। देव दानव नर नारी मुनि जन, देव दानव नर नारी मुनि नइ पाय।